मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। सदगुरु स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 18 फरवरी, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है वृत्तियाँ। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि चित्त की अनेक वृत्तियाँ फैलती हैं। जितने संसार के शब्द पदार्थ हैं, वे सभी चित्त की वृत्तियाँ हैं। मैं शुद्ध चेतन एक ही अनंत रूप होकर दिखने में आता हूँ। सब में एक चेतन के कण हैं, जैसे सूर्य और उसकी अनेक किरणें, जैसे जल और उसकी लहरें, जैसे एक धागे में अनेक मनके, सब मनकों में एक ही धागा व्यापक सब मनकों को सत्ता देने वाला आधार है, वैसे सब पदार्थों और अंतकरण की वृत्तियों में एक ही चेतन परमात्मा व्यापक है। जय राम जी की। मन को वश में करने के लिए भी मौन धारण करने से बड़ी सहायता मिलती है। मन को स्थिर करने के लिए मौन बड़ा सहायक होता है। जय राम जी की। तारीख़ 18 फेब्रुवरी, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे वृत्तियूं। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त चित जूं अनेक वृत्तियूं पखिड़जनि थियूं। जेतिरा संसार जा शब्द पदार्थ आहिनि, उहे सभु चित जूं वृत्तियूं आहिनि। आउं शुद्ध चेतन हिकु ई अनंत रूप थी ॾिसण में अचां पियो। सभु मूं हिकु चेतन जा कणका आहिनि, जीअं सूरज ऐं उन जा अनेक किरणा, जीअं जल ऐं उन जूं अनेक लहरूं, जीअं हिकु धाॻे में अनेक मणिया, सभिनी मणियुनि में हिकु ई धाॻो व्यापक सभिनी मणियुनि खे सत्ता ॾींदड़ आधार आहे, तीअं सभिनी पदार्थनि ऐं अंतकरण जे वृत्तियुनि में हिकु ई चेतन परमात्मा व्यापक आहे। जय राम जी की। मन खे वस करण लाइ मौन धारण करण सां सहायता मिलंदी आहे। मन खे स्थिर करण लाइ मौन ॾाढो सहायक थींदो आहे। जय राम जी की। शुक्राना लीला शाह तुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। शुक्राना लीला शाह तुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। शुक्राना लीला शाह तुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। ओ शुक्राना लीला शाह तुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। कंहिंजो मोह था जे बाबा न कजांइ, बाबा हलंदी पियो हलाए जांइ। हो कंहिंजो मोहताज बाबा न कजांइ, पंहिंजी हलंदी पियो हलाए जांइ। कंहिंजो मोहताज लीला शाह न कजांइ, बाबा हलंदी पियो हलाए जांइ। हो कंहिंजो मोहताज मुंहिंजा साईं न कजांइ, पंहिंजी हलंदी पियो हलाए जांइ। पाली पाणी तो अहवाल मुंहिंजा, पाली पाण तो अहवाल मुंहिंजा, जीअं हलाई लीला शाह मुंहिंजा। जीअं हलाई लीला शाह।